आप मन के अउ ऐसे कौन सा कोई हॉबी, आपके पसंद ऐसे जो आप मन, वो ऑडियंस मन ला पता नहीं, सिर्फ आप मन तक है, ऐसे कोई सी हॉबी आप मन के? मोला सिंगिंग में इंटरेस्ट है और कुकिंग में इंटरेस्ट है। बहुत बढ़िया। दो चीज़ में बहुत ज़्यादा इंटरेस्ट है। और सिंगिंग ला भी मैं ऐसे साइड में रखे हूँ, लेकिन ना ऐसे सीखे तो नहीं हूँ, गा लेता हूँ, घर में गाता हूँ, बाहर नहीं गाऊँ, बेइज्जती हो जाए नहीं तो और। कोई बात नहीं। तो हमर ऑडियंस मन जो है आप मन ला बहुत ही इज्जत दिही, कमेंट करके हमला जरूर बताही कि आपके गाना कैसे लगिस। एक कोई छत्तीसगढ़ी गाना हो जाए। मैं छत्तीसगढ़ी जसगीत अगर तो बहुत अच्छा लगथे मोला, जसगीत हो गए या फिर भजन गीत हो गए, ऐसे रोमांटिक गाना भी गाता हूँ, लेकिन बहुत ज़्यादा कम गाता हूँ, जमे नहीं मोर मुँह में। तो जो छत्तीसगढ़ी जसगीत है ओला मैं हा गाना चाहूँ अभी। बिल्कुल। दाई ओ, माई ओ, बूढ़ी माई बमलाई मन का दाई, मैं तो कहूँ दाई ओ, दाई ओ, दाई ओ। महामाया माई चंडी दाई केरहिन दाई, मैं तो कहूँ दाई ओ, दाई ओ, दाई ओ। आप मन झूठ बोलत रहो भाई कि आपकी आवाज अच्छा नहीं है। नहीं, वो तो अभी अचानक से निकल गया।